रउआ पता बा ए भैया लोग सोशल मीडिया के राजकुमारी उर्फी जावेद के चेहरवा उतरल उतरल लागत बा। का हो गइल बा हो दादा इनकर चेहरा के। कैमरा के सामने चहकत चहकत रहे वाली उर्फी जावेद सैड सैड हाय दैया। असल में उर्फी जावेद बीमार पड़ गई बड़ी। अब उनकर बीमार पड़े के वजह भी उनकर अजब्बे गजब्बे ड्रेस नहीं अजब्बे गजब्बे बाटे। मजे के बात ई बा कि एकर जानकारी भी खुदे उर्फी जावेद ही दिहली इंस्टाग्राम के माध्यम से। तो सुनी जा, दिल थाम के सुनी। उर्फी अमेजोन से जियो के ऑलिव ऑयल ऑर्डर कैले रही। पनीर खैला के बाद आंख आ चेहरा सूज गई। आई हो दादा उर्फी के ई का भइल हो ले मजा। ई कवन वजह भइल? अरे ई कैसे हो सकेला? लेकिन हाँ ऐसन भइल बा। ऐसन बतावत बड़ी उर्फी जावेद। रउआ पता बा ए भईवा आजकल मल्लिका शेरावत के लुक्स के खूब चर्चा होखत बाटे सगरी। काहे कि वो अपन नो मेकअप लुक शेयर कैले बड़ी, जेमे वो हरियर रंग के नाइट सूट पहनले बड़ी। सीढ़ी पर बैठ के पोज मारत बड़ी हो दादा। उनकर नो मेकअप वाला लुक पर झर झर के कमेंट आवत बा, जेमे उनकर फैंस पूछत बाड़न जा कि कहाँ गईल ब्यूटी हो। मर्डर के बोल्ड मल्लिका शेरावत आ कहवा ई मल्लिका शेरावत। हे भगवान, ओइसे रउआ बता दी कि बहुत टाइम से मल्लिका बड़ा पर्दा पर दिखाई नहीं पड़त। अपना दिल के तू दे दा तलाशी, हमरा दिल के भइल बाटे चोरी, हमरा दिल के भइल बाटे चोरी, अपना दिल के तू दे दा तलाशी। रउआ पता बा ए भाई खूब चर्चा होखत बा अभी पवन सिंह के उनकर दूसर की पत्नी के तलाक वाला मामला के लेके आ साथे साथे स्मृति सिन्हा के अफेयर के भी खूब चर्चा होखत बा। अरे बाबा रे बाबा, प्रेम प्यार के चक्कर वाला खबर तो आग नहीं फैलत बा। हालांकि स्मृति सिन्हा कहत बड़ी कि ऐसन कौनो बात नहीं खे, बस साथे साथे काम करी ना जा। आ उ क्लियर कहली कि हमरा रिश्ता सम्मान के बाटे, हम दोस्त बनी जा आ एक दूसरा पर भरोसा करीला जा। फेनु स्मृति सिन्हा कहली कि उ त बाइलुक ऐसन बड़न माने कि पवन सिंह कि एक बार नजर भर के जेकरा के देख लिहन ना त लोग शक करे लगी हन जा कि कोनो कोई चक्कर तो नहीं खे। पहले से बेसी परेशानी हो गइल।